छत्तीसगढ़ राज्य वित्त मंत्री श्री ओपी चौधरी हर भारतीय जनता पार्टी के सदस्यता अभियान के खातिर में रायगढ़ के कोड़ातरई मंडल में आगमन होइस हे, जहां में छत्तीसगढ़ वित्त मंत्री के कोड़ातरई प्रवास के दौरान में कोड़ातरई भारतीय जनता पार्टी मंडल कार्यकर्ता टीम के द्वारा में रायगढ़ के लाडले विधायक श्री ओपी चौधरी के आत्मीय आतिथ्य स्वागत सत्कार घलो किया गिस हे, जहां रायगढ़ विधायक ओपी चौधरी हर अपन अपन मुहाटी में खड़े महिला मन संग में भेंट लाग के छत्तीसगढ़ राज्य के सरकार के द्वारा जनहित योजना ला घलो लाभान्वित हितग्राही मन के हालचाल ला घलो पूछिस हे अउ भारतीय जनता पार्टी के सरकार के योजना के बारे में घलो गोठ बात ला करिस हावय। तो वही मेर भारतीय जनता पार्टी मंडल युवा कार्यकर्ता साईं राज मद्रासी के निवास स्थान में पहुंच करके भारतीय जनता पार्टी सरकार द्वारा सुनियोजित सदस्यता अभियान के कार्य ला घलो अउ काम धाम के बारे में जनप्रतिनिधि के संग में गोठ बात कर जानकारी घलो लिस हवय, जहां उक्त सदस्यता अभियान ठउर में भारी संख्या में ग्रामीण महिला पुरुष सहित भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता में जिला पंचायत सदस्य प्रतिनिधि सविता खेमराज और मंडल अध्यक्ष डोलाराम नायक, युवा मोर्चा के उजागर सिंह चौहान और साईं राज पूर्व मंडल अध्यक्ष रामपुकार सिंह, शशिभूषण नायक, पहल सेवा समिति के सदस्यगण सहित महिला मोर्चा संगठन के महिला पदाधिकारी सहित बीजेपी के कार्यकर्तागण के उपस्थिति में कोड़ातरई मंडल के सदस्यता अभियान के लक्ष्य पूर्ण होए के खातिर म अउ कोड़ातरई सेक्टर में युवा संगठन कार्यकर्ता साईं राज द्वारा 1000 सदस्यता अभियान के तहत सदस्य बनाए के साधुवाद और शुभकामना घलो दिस हवय। शक्ति केंद्र में मोला प्रभार दिया गया रहिस। हाँ। तो मैं गोहीडीपा, कोड़ातरई में मिला के हमर तीन बूथ होथे। हाँ। तीन बूथ में हमन अभी तक टोटल 800 सदस्य बना डारे हन कोड़ातरई से। और ओकर बाद में फिर आसपास के गांव में मिल के जाके घर घर गेन हमन, सबला समझाएन और नरेंद्र मोदी के कार्य योजना के बारे में बताएन, हमर मंत्री जी के कार्य योजना के बारे में बताएन और सबला हमन भारतीय जनता पार्टी के ये जो भारतीय जनता पार्टी के पूरा देश भर में बृहद सदस्यता अभियान जो चलत हे, हाँ। ये एक जो है ना उत्साह के साथ में, एक उल्लास के साथ में एक त्योहार के रूप में चलत हे। जो ना हमला जो है ना कोड़ातरई मंडल टारगेट जो है 8000 के मिले रहिस, हमला लगभग जो है ना 8000 के करीब जो है ना पहुँचने वाला हन। और साथ ही आज बहुत संख्या में हमर नया सदस्य बने बर महिला मन खास करके जो है ना उपस्थित हो रहिन और माननीय ओपी चौधरी जी के रेफरल कोड से जो है ना आज ओमन सदस्यता ग्रहण करिन हे। और निश्चित तौर से पूरा रायगढ़ जिला में और हमर कोड़ातरई मंडल और पूरा रायगढ़ जिला में ये सदस्यता अभियान हर जो है ना बृहद तरीका से होही और माननीय नरेंद्र मोदी जी के मार्गदर्शन में एक सशक्त राष्ट्र के रूप में जो है ना भारत उभरही।